बारीक बसून। एक वर्ष पूर्ण वेगो। हाव। उस टाइमेन मार ऑपरेशन वे मेलो, तरी म वर निवेदन अतरी दूर भजन बोलतो गेतो। हा। आणि आज आपणो भाग्य देखो, आज आपणेन बलान वर पुण्यतिथी निमित्तेती ओके, ओके। दनभर दनभर अन्नदान आणि ही अब ज्ञानदान। ती हरिनामेरो भजन। ओ बाईन अतरा नांद र। कारण की आपण कराय मी आता विजूर घर भजनेन आये। दी वळा आये, पण दोई वळा ओ बाईन भजने बोलेन आपण चान्स दिने। आणि ओ बाईर मुंडेती आपण ये भजन सांभळन जामेले छा। ओ भगवंते। आज यूट्यूब करले ओ बाईर आपण। हा, ओ बाईन अतरी गोडी र ओ भजनेर। करताणी भगवंत आपणेन आता वर नामेती। ओ भगवंतेन विनंती करे सारू आता आपण आमेले छा। पण अच्छी जागा द अन ओ भगवंतेर नामस्मरण करे राहायचं आपण। करताणी सद्गुरुनाथ महाराज की, ईश्वर सिंह भगवान की। बोल रे भाई सब संतन की। स्वर्गवासी बाई की। हो, हो। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओ गणरायान वंदन करताणी, ओ गुरुरायान वंदन करताणी, एक कार्यक्रम चालू कर्या। बजा। हे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी। हे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी। हे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी। हे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी। हे गोडी लागी रे बाबा तारे नामेरी। हे गोडी लागी रे बापू तारे नामेरी। हे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी। हे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी। हे जोडी जोडी आजो हे सावळिया गिरधारी। हे जोडी जोडी आजो हे सावळिया गिरधारी। हे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी। हे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी। देखो, ये भजन सांभळन, न तो गजर लिदो छु, ओती मार साळो, विजय श्रीराम राठोड, वनु सामुती 51 रुपया देवाय, ओरो साथोसाथ, ई आपणो भाणजो शिवाजी श्यामा चव्हाण आणि आपणो जमाई, वनु सामुती 51 रुपया देना आहे। धन्यवाद, धन्यवाद। शाबास। हो, नामकीर्तन साधन पै सोपे। जळतील पापे जन्मांतरे। ये नामच कीर्तन जन्मे जन्मेरो पाप बळ जावच। ये साधू संत केन चले गेले आपणेन। हो, हो। करताणी वो भगवंतेर नामस्मरण ले आपणेन। ये नामेरी महिमा। ये नामेरी महिमा। रामा चव्हाण आणि आपणो भाणजो। हा। ये बाईरो बेटा नानक्या, ओनू सामुती 51 रुपया दे माय, धन्य, धन्य, धन्यवाद। ए नामेरी महिमा। ए प्रभु नामेरी महिमा। रामायण थापो सात कोटी धारी। हे हरी नामेरी महिमा। हो, ये भजने सांभळन आपणो मोटो भाई तुळशीराम दौलत राठोड, ओनू ई आपणेन आशीर्वाद रूपेती 51 रुपया दे मायचा। धन्यवाद, धन्यवाद। हे प्रभु नामेरी महिमा। हे हरी नामेरी महिमा। ये सर्व संत लोक केन चले छ। राम नाम की लूट है, लूट सके तो लूट। पाछे फिर पछताएगा, प्राण जाएंगे छूट। बरोबर। ये आपणे जीवणे माई आये छा, तो ई भगवंत आपणेन ई मुख दिनो छ। हा। ई कशे सारू दिनो छ? राम नाम भजन। आणि भोजन, ई राम नाम भजन आणि भोजन करे सारू दिनो छ। आजकाल तो ये मुंडेर घणो वेगळो वेगळो वापर रे भ्या। हा। पण आची आची गाळी दे ना। हा, पण लबाड सबाड बोले ना। वर सारू के जावत। हे प्रभु नामेरी महिमा। हे हरी नामेरी महिमा। प्रल्हाद विभीषण तरगे। हे हरी नामेरी महिमा। भारताबाई विजय राठोड, हा, ई मार भोजाई, ओनू सामुती बी 21 रुपया दे मायचा। धन्यवाद, धन्यवाद। देखनी ताटे में देरी देखो। हा, वर सातोसात, ये आपणो पोतो दीपक शिवाजी चव्हाण, ये बापूरो, ये याडीरो पोतो, ओनू सामुती 51 रुपया दे माय, धन्यवाद। हा, आर्मी में जाइन रे मेरे संग ये 20 देरो देख पजा। अंबादास सुका, ई मार मामा ससरो अंबादास सुका राठोड। हा। ओनू सामुती 21 रुपया दे मायचा, धन्यवाद, धन्यवाद। वा रे वा। हे प्रभु नामेरी महिमा। हे हरी नामेरी महिमा। रामा सुदामा रे बाई। हे हरी नामेरी महिमा। हा। आजी ये मार साळो विष्णू श्रीराम राठोड, ऊ कत बेठो छ को? हा, अबेसी दखारोच मन। अथवा काय सुतेवर काय पिले ताणी? हा, ओनू सामुती बी 51 रुपया दे मायचा, धन्यवाद, धन्यवाद। हे प्रभु नामेरी महिमा। हे हरी नामेरी महिमा। कबीर कमल चौथ्या रे माळी ओला। हे हरी नामेरी महिमा। हो। विलास दिनेश राठोड, हा? विरांश दिनेश राठोड। ये बाईरो पडपोतो, वोनू सामती 51 रुपया देवा से, धन्यवाद, धन्यवाद। ये प्रभु नामेरी महिमा। हरि नामेरी महिमा। एक कती मा, हम बाथरूम देते, पण मा आखाडे जावं मन शेवटीच रखाड। हा, हा। कारण की से अंगाडी से रमला आणि जेन कोई पटक दिनो वंदन मन पकडेन लगाव। हा। हा, तो मन शेवटीनच रखाडे लागे। भजने हुबरे होतो ते शेवटीनच रखाड दे लागे। बारो कारभारच वसो तर तू शेवटी ठीक छे। हा, वर करता। हा। रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा तो शिवाचा राम भज। वो भगवंतेर नामस्मरण करे सारू। आणि वन ये आत्मान आपणे यो शरीर दिनो छ, अनमोल शरीर, ये कोई मोल छे चा। आपण एखादी डोकरान केवा, तारी अंगठा दे दे मन, कोण 10 लाख रुपये दे देसु। कोणी कसे भ्या मन लकडी पकडेन काम आवन मा अंगठा तुझी करे। हा, तो असं अनमोल शरीर छ, येन आपण कोई वाया घाल रे छा। बरोबर। आणि जिस टाइम ना वो भगवंतेन निवत लेन नामदेव जाव छ रावणे। हा। आणि वो भगवंतेन निवत चढाव छ। हा। हा। हरिभक्त पारायण सुभाष सुरा राठोड ही आपलो सहकारी, वोनू सामुती 21 रुपया दे मायचा। धन्यवाद, धन्यवाद। वर साथोसाथ, हा, जवाहरलाल दुग्धा चव्हाण ही आपलो फुफीरो बेटा, वोनू सामुती 101 रुपया दे मायचा। धन्यवाद, धन्यवाद। हा। दे रे, दे रे, दे रे, दे रे। वैकुंठ नगरी, गोपाळ नगरी वैकुंठपुरी, दामू भक्तेरो प्रभु तू कैवारी, संसारेमा गरिबी भारी, घास मोळीरी कर चाकरी, कृपा किदो किसन मुरारी नामदेवा। गोपाळ नगरी वैकुंठपुरी, दामू भक्तेरो प्रभु तू कैवारी, संसारेमा गरिबी भारी, अन कृपा किदो मुरारी। नेमेरो आगाट भारी, एक दन मुळीना वेळा आईच भारी। नाम घोनाई नामदेवेना हकच मारी। अन निवद लेजो मुरारी। भोजन लेना नामदेव रावणे मायो, हात जोडना नामदेव करुणा करो। दीन दयाळा अंतर्यामी, भोजन खायना जल्दी आनी, अन काही तो नारी। बालकेरी पुकारा प्रभु सांभळो। पाषाण मूर्ती माईती प्रगट वेगो। नामदेवे सोबत खायन लागो। अन प्रगट ज्योती अवतारो। धन्य धन्य प्रभु तू कैवारी, दासेरी इच्छा पुरायो सारी। दासेरी इच्छा पुरायो सारी। आनंद दया करो हा। आपणेन ये मार्गे लगायवाळो। हा। संत ईश्वर सिंग महाराज नाव आपणे। हा। ये भजन कीर्तन आपणेन न समज। बरोबर। आंग सेवालाल महाराज आन चलेगो। हा। पण पण गोरमाटी भूल गए ते। भूल गए ते। हा। अरे संत लोक आपणे ईश्वर सिंग महाराज आपणे समाजेम आयो। हा। आणि आपणेन भजने कीर्तने लगान चलेगो। खरं वात छे। आर्मी लागलं। हा। ई छोरा नानी आपण भोजाई जनाबाई तुळशीराम राठोड। हा। वो छोरा ओरो पोतो आर्मीम लागो करतानी 51 रुपया आपणेन सप्रेम भेट दिनी छे। धन्यवाद, धन्यवाद। हा, दीपक शिवाजी चव्हाण, ये आपणे पोते सामुती 51 रुपया देयेम आये छे। धन्यवाद, धन्यवाद। और काका दे रो जे आपणो उत्साह छे ते। खरी रा? हा, तर तार नाम हम दोन पप्पूच काटा। हा, स्वप्नील विजय राठोड, ई मारा साळेर बेटा आणि ये बाईरो पोतो जमाई, ओनु सामुती 51 रुपया देयेम आये छे। धन्यवाद, धन्यवाद। तो वो आपणेन, वो संत आपणेन ये मार्गे लगावो। हा। करतानी वो संतेरो ये आपण दी शब्द गुणगान करा। हा। मारो बापू वताय गुरु ज्ञाना रे, रे दो ज्ञाना। मारो बापू वताय गुरु ज्ञाना रे, रे दो ज्ञाना। पेली विनंती गुरु रायाना। निज रूपी शिवताय गुण। संत मारो समाधुनी होरो। कोई रे का। संत मारो छ म छूं नी ओरो। हा। दोई रा एक छ मतरो। शाबास। भेद अभेदेरी वतायो खूण। वो संत लोक आपणेन केन चलेगे छे। हा। मारो बापू वताय गुरु। हे माही वतायो पंढरी। तेरो विठुरायारी नगरिया। हे निज रूपे देवतायो। हे भक्ती छेनी सारी वाजी बोलिए। तो सुळे परेरी चपोलिए। निज रूपे देवतायो। हो। ई आपणो फुफेरो छोरा शांता दुधा चव्हाण, ये बाईरो भतीजो आणि आपणो भाई वनु सामुती 51 रुपया देयेम आये छे। धन्यवाद, धन्यवाद। ए भक्ती छेनी सारी वाजी भोये। ए उठ सुळे परेरी चपोलिए। ए दड भावे दिवसायो गुण। ए पेट वतायो पवन नगरिये। ए बाईरो पोतो, ऊ बी कम्प्युटर इंजिनियर छ, ओनू सामुती 51 रुपया दे मायचे। धन्यवाद, धन्यवाद। बोला। जीवे पर सरस्वती साजा, ए छाती माही छत्रनाथ राजा। ए आत्मा न्यायेरी वाताय कोण। हे माथो उठायो मथुरा नगरी। उतो शिव शंकर कैलासपुरी। दशे द्वारेरी वातायो कोण। काय, कोण बोलावं का आजी? हा? बरं, ठीक आहे। एक भगवान बोला ना, आरती बोलू छू। हा, बोला। आजो किसन मुर हो। ज्वालामुखी जगदंबा तारे का। हे हात खडक बिराजे। आप हरी आरती वाळो चरण। उदय कपूर रे परम। आत्मज्ञान फुलेरी माळ तो। आप गोविंदेरी आरती वाळो यारो। उदय कपूर रे। खंडे मा भमिया मातो। अन तोड माथो भमिया। देवलोकुमा दैत्या माते। हे हाते खडग महिषासुर। के राजा ये धन लगायो। शंकर जेरे। लाल ध्वजारी आरती वाळो। हे उदय कपूर रे। भोलेनाथेरी छेनी थापना देखे। हे आंगणे में पार्वता। वेळा गिर नंदी पर बेठो भोळो शंकर आयो। देखे हरी रो रूप। हाते मा तो चक्र लेन भोळो शंकर आयो। हे दकसे राजा रो। धुळी वाळेरी आरती वाळो आयो साहेब। उदय कपूर रे। परमाईसनु महेश आये। तिन्ही देवेरो। देवलोक फरियादी चाले आलो साहेब। हे दत्तात्रय पहाडे। जगत जनिता देवी देवता तू जगदंबा। हे निराकार गुरु। सूर्यागडे पा दिवो बाळत मारे सोमगडे रे। हे दाओस तारे। काशीरी तो थपना लायो सोमगडे रे। हे काम करो जेरे धूळ लगायो। सोमगडे पा दिवो बाळत मारे अमरगडे रे। हे स्वर्गे माघ।